फुसुर फुसुर सोवत गा, नाक ला बजा बजा गा, कतना बेर उठही इही जाने एकर करम जाने गा, करम फूट गे मोर दाई, काकर सन कोढ़िया सन बिहाव कर दियास वो। कहाँ कुकुर बिलाई आगे रे? दूरे, दूरे, सुते ल तक नहीं देवय रे, अतने एक कनी चैन से सुते नहीं देवय, कोढ़निन डौकी ल देख ले, एक कनी खाना बना, का तो एक कनी बना सका रे, कैसे का कोइला? एक कनी तो सुतन दे रे, सारा बेटा उठू ना, इतना गदा गद छरहूं, छरहूं ते भागे नहीं सकबे तोर मइके, भागबे ना तब पता मिलही। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। ए काकी, नइ हस का वो काकी घर में वो, कहाँ हस वो, कहाँ चल दे, अइसे लागथे दाई घर में नहीं सुनत, अइसे लागत हवय। या, कोन ए दाई, घर में कोन आय वो? आवा, आवा, बइठा, आवा, आवा, कोन आते, आवा दाई, नहीं चिन्हाव थोकन धुरिया वो। ए दे बाहर निकल ना वो काकी, मैं तांव वो, गुलाबो हंव वो। या, ते हरस गुलाबो, बहुत दिन के बाद आय हस, कोन कोती के राजा मरिस, ते हमर घर में आय हस बेटी, आ बइठ, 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 आ रोटी पीठा खा ले वो दे देवारी तिहार के। बइठे ल नइ आय हंव काकी, मैं ह तोर जगह वो एक काम लेके आ रहे हंव काकी, ते ह ना धान लुए बर जाबे कहत रहे हंव, एको झन बनिहार उनिहार अउ खोज लेतेस वो, मैं ना बहुत जिग जंजाल हो गे वो, काय करबे? तोला काय होगे निपोरी, जिग जंजाल होगे के किथस? या हा, करम फूट गे तेकर दाई रे। ओहो, ते समझस नहीं काकी, काय ना अभी आए दिन देवारी तिहार में यादव मन हा गाय चराए बर छोड़ दिस वो, तो पूरा गाय हा ढिल्ला होगे काकी गऊ वो, पूरा खेत ला ना दही के मही पूरा मता दे वो, लुवत बर बनत भी नहीं बनत हे, ना एको झन बनिहार नहीं मिलत हे, ना हार्वेस्टरो नहीं मिलत वो काकी, लुए बर जातेन कहत रेहेन वो, तेकरे बर आए रेहेन तोर बनिहार तियारे बर वो। नहीं त गाय गरवा ल तो रोजे चराते रही यादव मन ह, तोर दाई दुल्हा ए नहीं, एको कनी सुस्ताही नहीं वो बेचारा मन ह, बछर भर के तिहार में कैसे करत रहिथस। अब बनिहार नहीं मिली त बने हार्वेस्टर ला नहीं ते थ्रेसर ला मंगा ले, अब लुआ लेन दू चार बनिहार के रे नकटी नहीं तो कैसे किथस। ओकरे सेती आए रेहेंव काकी तोर जगह वो, लुए उए बर जाबे हैं, तैयार हो जाबे। हंसिया उसिया दे एको ठन मोरो बर धर लेबे, काबर ए दरी दिन देवारी में पैसा हार गे रोगहा भड़वा म डौका हा। तेकर सेती पजवाय भी नहीं सकिस हे, त एको ठन हंसिया उसिया धर लेबे वो काकी। हाव, हाव, ले चल, मैं लुए बर आ जाहूं। हंसिया ल रहा तब त दे, हंसिया ल देखूं, बहुत मुरचा खा गे वही पानी में पूरा तो टिप टिप चुहत रही, तेमा गाय के हंसिया, लोहा वोहा पूरा मुरचा खा गे वो। देख के लाहूं बेटी, हुकारू भर के नहीं रहूं बेटी, मोर जगह हंसिया ल देख के भले लाहूं, अउ नहीं ते तें हा जुगाड़ कर लेबे, मैं नहीं जाना, मैं खाली हवा। चल दूं लुए बर, दू चार पैसा आ जाही दाई। ठीक हे काकी, कल 8 बजे नहा धो के क्रीम पाउडर स्नो स्नो लगा के मस्त तैयार होके रहिबे, त लुए बर जाबो हैं। मैं अभी घर जात हूँ काकी, ले चल, वही बताए बर आए रहे हैं। अउ ते एक झन लुए बर बनिहार मिल गया त बने बन गे दाई। काम बुता म जाबो दे रे दाई, कहाँ स्नो पाउडर लगावत रहिबो, एकदम हीरोइन बन के थोड़े जाबो काम बुता में। ले बता, तोरो गोठा मार डरथे वो बेटी। हाँ, ले चल, ठीक हे, 8 बजे तैयार हो जाहूँ, अब आबे कि बुलावत जाबे, आई खेत जाबे त। ले चल, ठीक हे काका दाई, मैं जात हूँ। हे राम, कते दुख ला गोठियाबे गा, खेती किसानी के बोबे त इही ताय टेंशन। ए नहीं हे, ओ नहीं हे, आस नहीं हे, पास नहीं हे, सब चलत रहिथे समस्या, काय करबे गा? बड़ा रोना हे दाई, दुखदाई हो गे हो, जे खेती किसानी करबे, उहू मरना हे, नहीं बो सकबे, त उहू मरना हे, काय दुख ला गोठियाबे? हमला काय करे बर हे दाई, हमला तो बनी जीते से मतलब 150 रुपया। कैसे संगवारी हो, तुहार गांव कतना चलत पैसा रोजी, बता तो धान लुवाई के। कमेंट करके बताहू के पैसा रोजी चलत तुहू ला, हैं? हाँ, दई चल बने करिस वो, काम बुता मिलिस हवय ते, बहुत दिन बैठे गे रहे हव, एक हफ्ता सन होगे, गोड़ हाथ पिरावत रहिस हवय, आए दिन ने देवारी तिहार में छुट्टी मिल गे रहिस ते, अब काम मिल गे, चल। ए दाई, देख ले वो हमर घर के डौका ल वो अभी तक सो के नहीं उठे, काहे रद्दी भर के चिंता नहीं हे वो, धान पान के नुकसान हे, ती अलग गाय गरवा चरत हे, एला एको कनी के बनिहार उनिहार के चिंता नहीं हे दाई, देखा था वो कैसे करा। वाह रे कोढ़िया डौका, देख ले गा, जब ले देवारी तिहार मना हे, तब ले गा कथे सुतई अउ खवई, गली कुती गोल्लर कस किंजरई, देखा था गा, रद्दी भर के चिंता नहीं हे गा, वाह रे मोर कोढ़िया डौका। देखत हव गा, दिन के 12 बज गे, अभी सो के नहीं उठे, मैं बनिहार खोज के आ गया हूँ। देखत हव गा, कैसे दुख ला गोठियावंव मैं। उठ ना गा मोर कोढ़िया डौका, कतना बेर खाबे पीबे नहाबे धोबे गा, खवई पियई गोल्लर कस किंजरई ताय मोर भड़वा डौका, नहीं तो उठ ना, 12 बज गे। फुसुर फुसुर सोवत गा, नाक ला बजा बजा गा, कतना बेर उठही इही जाने एकर करम जाने गा, करम फूट गे मोर दाई, काकर सन कोढ़िया सन बिहाव कर दियास वो। कहाँ कुकुर बिलाई आगे रे? दूरे, दूरे, सुते ल तक नहीं देवय रे, अतने एक कनी चैन से सुते नहीं देवय, कोढ़निन डौकी ल देख ले, एक कनी खाना बना, का तो एक कनी बना सका रे, कैसे का कोइला? एक कनी तो सुतन दे रे, सारा बेटा उठू ना, इतना गदा गद छरहूं, छरहूं ते भागे नहीं सकबे, तोर मइके भागबे ना तब पता मिलही। उठ तो गा, थोड़ा बहुत रद्दी भर तो तोर चिंता होना चाहिए खेती खार के, कैसे करत हस तेहा? ओहो, ये डौकी काय बताओ रे, सारा बेटा देख रे, अच्छा गदर गदर, यार मार एकर, काय कर, ये सारा हकन है सही में। तोला का हो गे सारा डौकी, रात दिन टरा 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 नरियावत रहिथस, मेचकी बरोबर के के नरियावत रहिथस, हैं? का चीज के तोला ले संसो गे? चैन से सुतन भी नहीं देवस तहूँ, हैं? बता, का बात है तोला, हैं? हैं? का चीज के चिंता है, हैं? इतना धुन है तोला, समझ नहीं आवत तोला, हैं? बता, हाँ? कतना काम बूता मैं करथंव, थके मांदे में अभी काय के छुट्टी मिले त चैन से सो लेथंव कि का थंव, हैं? अउ थोड़े दू एक एकड़ असन खेत हवय, तेला कमाई नहीं सकत, अउ कोन कमाई बता, हैं? तोर ददा कमाई? जा तो देखबे, दूसर के डौकी हादत पादत कमावत रहिथे, हैं? अउ तेला देख ले, एक कनी काम ह थोड़ा ज्यादा होई, तन डौका ऊपर चढ़े ल धर लेथस, चिल्लाय ल धर लेथस, हैं? समझ नहीं आवे का तोला रे, हैं? दहान भगाभग भागबे ते जगह ला। काय करबे डौका, मोर से गलती होगे, मोर प्राणनाथ, मोर देवता, ले सो जा मोर गोलू, ले सो जा, सो जा, जा, सो जा। दूसर के डौका मन ला देखबे, एक कनी चिंता से फिकर रहिथे, ते मन ह उठ के पूरा खेत खार कोती चले थे, जात देखबे, गरवा कतना मतावत तेला, बनिहार नहीं मिलत ना, हार्वेस्टर नहीं मिलत तेला, अउ तो ऊपर से डौकी काय के प्राणी लगा के कैसन चमकावत हे, देखा, मारहूं भकाभक वा, मइके जाबे कहात हवस तेहा। चल ना, अतेक हिम्मत हवय त मोला मोर मइके छोड़ के आबे तेहा, हैं? काबर डरवावत हस मारहूं पीटहूं कहिके? हमें तोर से गलत कही परे का बताई? थोड़ा से बनिहार उनिहार खोजबे, हार्वेस्टर खोज देके कहात हवं। अउ सुतत हस 12 बजत ला, कोन डौकी घर के बाही भाई ले बता इसने ला। ये दे दादा, उठ के मस्त सुग्घर नहा खोर के मस्त बनिहार उनिहार खोजते, धान उए लुए बर, हैं? हार्वेस्टर खोजते, जातेन डौकी प्राणी दुनों झन, नहीं मिलत त अभी लुए उए बर जातेन, बनिहार उनिहार नहीं मिलत त लुतेन। कैसे काय कथे एक एकड़ खेत ला नहीं लू देतेन 2 दिन में, बता तो। कमती के नुकसान होवत हवय, जा पहले खेत कोती तो देख रे भड़वा, नहीं तो ऊपर से मोला गुस्सा दिलावत हस कि कहात हस, सुते बरे सो जा, जा सो। ले वो मोर फदामा, ले कहात हस ना, त मैं हा हार्वेस्टर खोजे बर, बनिहार खोजे बर जात हवं, ले बने ला त कहात हस तेहा, जा खाना उना बना डर, नहीं बनाए होबे ते, मैं नहा नू धो के आवत हवं। तोरे कस में कोढ़नी नहीं है जाने, खाना उना सब बना उना डरे हवं, जा नहा धो के आबे तेहा, अउ खाबे गोल्लर कस किंजरबे। अउ का काम बूता है तोर गा, अउ तो कुछु भी चीज के चिंता फिकर है ही नहीं है। जा नहाय भाई, मैं जात हवं, काय के ते दे खाना उना खाहूं, महूं ह बनिहार खोज डरे हवं, तन लुए बर जाहूं मैं ह खेत। काय दुख ला गोठियाबे गा साले, भारी चिंता संसो फिकर होगे गा। काय करबे, खेती किसानी रहिथे तेकर तो रहिबेच करथे गा। डौकी प्राणी मन के सही बात तो हरे, कतेक ला संभाली गा बिचारी मन ह। चल गा नहा धो लेथंव महूं ह, तन बनिहार उनिहार खोजे उजे बर चल दूं, हार्वेस्टर में जल्दी लुआही गा, उही ल खोज लेथंव। चल जल्दी काम बूता हो जाही, चल नहा वहा के आथंव पहिली। ए दादा, बात खतम की के अंदर में तो घुसा गे भुसरुंग ले, हैं? अरे बनिहार मन फरत होही हे रे मोर भाई, त जाके टोर लंव फट ले आवं। अउ इहू साले हार्वेस्टर वाला मन ह 2300 रुपया एकड़ कथे, अब बाप पुरखा म कभू देखे 2300 रुपया ला? कैसे करंव रे भैया, बड़ दुविधा में तो फंस गेंव। सारा ला बनिहार नी पात हंव त डौकी के गारी, हैं? अउ बनिहार खेत में नी जाही त गरुवा मन खेत में पेलही, अउ दुनों कति ले मोर मरना हेवय। अउ चल रे भैया, चलिन, हाथ गोड़ ला ककरो पाँव परबो, लगरबो, मिसबो, बनिहार मिलबेच करही। शादी मत करिहा, तुमन का बोकर बोकर देखत हवा? 4-5 दिन हो गे ना, पूरा साढ़े साती लग गे, मोर किस्मत को तइसे लगत हे, एकदम बुरा ऊपर बुरा काम हो जाथे। अरे कभू तो काम ह सही होतिस, पर नहीं, आज ओकर गारी खा करता, काल ओकर गारी खा, ते कर दई, आज तक हो गे, कोई अपन डौकी के गारी नहीं खाई। मैं अपन डौकी के गारी खा के सारा ल बनिहार खोजे बर आए हूँ, बता भला। हम बैठे ना चौराहा में, आही डेमचुल भाई हा, त हमन ला कही धान लुए बर, त जाबो कहिके। माई लोगिन मन ला समझ नहीं आय कुछु बात ह। बड़े बाजी भर। त संगवारी हो, हमर वीडियो ह कैसे लगिस हवय, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। अउ वीडियो ला नए नए संगवारी मन देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। अब ना कोई, अब ना।